देश भर म बाढ़त छेड़छाड़ अउ महिला मन के विरुद्ध होए वाला अपराध ल देखत हुए गरियाबंद के युवती अउ महिला मन ल पुलिस विभाग द्वारा कराटा सिखाए जात हे। महिला मन ल आत्मरक्षा के गुर सिखाए बर जिला के एसपी एमआर आहिरे ह विशेष पहल करत हुए निशुल्क कराटा अउ आत्मरक्षा शिविर महिला मन बर आयोजित करवाए हे। बिहन्ना ले ए शिविर का आयोजन शुरू करे गइस, जेमा जिला मुख्यालय के युवती, स्कूली छात्रा अउ महिला मन ल प्रशिक्षण दे बर खास तौर म कराटा प्रशिक्षक बरखा राजपूत अउ नेपाल म अंतर्राष्ट्रीय कराटा प्रतियोगिता म भारत ल सिल्वर मेडल दिलाए वाले बालिका पद्मलता यादव गरियाबंद पहुंचे हे। गरियाबंद के महिला अउ युवती मन जल्द ही विपरीत परिस्थिति म आत्मरक्षा भर नहीं, बल्कि दूसर के भी सुरक्षा कर पाही। कराटा प्रशिक्षक ए युवती मन ला कराटा के संगे संग उंखर मेर उपलब्ध छोटे-छोटे चीज जइसे पेन, रुमाल, पिन के प्रभावी उपयोग ले छेड़छाड़, विवाद, अपहरण तक के प्रयास जइसे विपरीत परिस्थिति मन म परेशान करे वाला मन ला पस्त करे के टेक्निक घलो सिखावत हे। आगामी 7 दिन तक रोज बिहनिया 6 बजे ले 8 बजे तक पुलिस लाइन मैदान म ए प्रशिक्षण जारी रही। शिविर के पहली दिन बड़े संख्या म स्कूली छात्रा के अलावा नगर के युवती, महिला समेत कई शासकीय कर्मचारी अउ पुलिसकर्मी शामिल होइन। ए संबंध म एसपी ह बताइस के एकर ले महिला मन के संग घटित होए वाला अपराध म कमी आही। महिला मन अपन भर नहीं, दूसर महिला मन के घलो रक्षा कर पाही अउ उमन म आत्मविश्वास जागही। अउ कहिस के महिला मन के रिस्पॉन्स देखे के बाद शिविर ला कुछ दिन अउ आघू बढ़ाए जा सकत हे अउ बिहनिया के अलावा संझा कुन घलो एक शिफ्ट लगाए जा सकत हे। प्रशिक्षण पूरा होए के बाद कराटा प्रतियोगिता कराए के भी बात कहिस। जिला पुलिस गरियाबंद के माध्यम से एक महिला सशक्तिकरण के लिए महिलाओं में और बच्चियों में आत्म सुरक्षा के भाव जागृत करने के लिए और उनको आत्म सुरक्षा के लिए एक ट्रेनिंग का कार्यक्रम गरियाबंद पुलिस की तरफ से रखा गया है। इससे महिलाओं के ऊपर होने वाले अत्याचार में कमी आएगी और महिलाएं जागरूक होंगी और बच्चियों को आत्म सुरक्षा के गुर मिलने से वो कहीं पर भी जाने से डरेंगे, घबराएंगे नहीं। जिस ढंग से लगातार महिलाओं पर, बच्चियों पर शोषण हो रहा है और उनके ऊपर लैंगिक अपराध या विभिन्न प्रकार के अपराध घटित हो रहे हैं, उसमें कमी लाने के उद्देश्य से ये कार्यक्रम पुलिस विभाग के द्वारा किया जा रहा है। भविष्य में पुलिस को कम परेशानी हो, इसलिए उद्देश्य मानते हैं? पुलिस की कमी वाला नहीं, महिलाओं के बीच में और समाज में एक जागरूकता पैदा हो और महिलाएं किसी परिस्थितियों से घबराएं, डरें मत, उनके मन में एक आत्म सुरक्षा के भाव जागृत होना चाहिए। इससे महिलाएं सशक्त भी होंगी और इससे समाज का निर्माण भी होगा और समाज संगठित होगा। वइसे पहिली ही दिन कराटा सीख के युवती मन के चेहरा म एक अलगेच आत्मविश्वास नजर आथे। महिला मन ह गरियाबंद एसपी के आभार जताए हे। गरियाबंद ले डिजिटल रिपोर्टर भीम निषाद के रिपोर्ट।